अस्सलाम वालेकुम क्लास। अच्छा क्लास सामूं जो कोई स्क्रीन ते क्वेश्चन नज़र अचे पियो। कुछ स्टूडेंट्स इन क्वेश्चन खे हल करण में ग़लती कई आहे। को मसलो कोन्हे, ही हिन वीडियो ज़रिए मां तव्हांखे सम्झायां थो हीउ क्वेश्चन कीअं हल थी सघे थो। सभ खां पहिरियां तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त हीउ जेको क्वेश्चन आहे इहो रिलेटेड आहे बाड मास रूल जे हवाले सां। उन में पहिरियों ब्रैकेट्स छॾाइणियूं हूंदियूं आहिनि, पोइ जेकॾहिं ब्रैकेट न आहिनि त पोइ वरी असांखे वंड जो अमल छॾाइणो हूंदो आहे, पोइ वरी असांखे ज़रब जो, पोइ जोड़ जो, पोइ कट जो। जोड़ ऐं कट जो अॻे पोइ छॾाए सघूं था, कोई मसइलो कोन्हे। हाणे ॾिसो हिते नंढी ॾिघी इस्तेमालु थियल आहे। नंढी ॾिघीअ में बि जोड़ जो बि अमल आहे, ज़रब जो बि, कट जो बि। ईअं ई अहिड़ी तरह पहिरियों हिननि जे विच में ज़रब इहा छॾाईंदासीं, पोइ जोड़ छॾायो या कट छॾायो, कोई मसइलो कोन्हे। ठीकु आहे। हाणे 5 हे साॻा, हे 42 बि एज़ इट ईअं लिखंदासीं। ॾिसो ॿिके जो खोड़ो तव्हां 7 दफ़ा पढ़ो, जी 7 जो खोड़ो पढ़ो था उहो 2 दफ़ा पढ़ंदो। ॿ 7 14 -2 ज़रबिया 8 क्लियर आहे। हाणे 5 साॻा प्लस 42 में तव्हां जेको 14 जोड़ कंदव त 56 थी वेंदो। हे -2 ज़रबिया 8 क्लियर आहे। ये 5 साॻा प्लस 56 में 2 वेंदा, बाक़ी 54 बचंदो। हे ज़रबिया 8। जॾहिं ॾिघीअ में हिकिड़ी रक़म हूंदी आहे पोइ ॾिघी ॾियण जी ज़रूरत न पवंदी आहे। ठीकु आहे। ॾिघी हाणे ख़तमु कंदासीं, 54 ज़रबिया 8। हाणे काफ़ी स्टूडेंट्स हिते ग़लती कई आहे। उन्हनि छा कयो आहे, 54 में 5 जोड़ करे पोइ ज़रब जो अमल छॾायो आहे। हालांकि ईअं न आहे त पहिरियों असीं ज़रब छॾाईंदासीं पोइ 5 जोड़ कंदासीं। हाणे चौके जो खोड़ो तव्हां 8 दफ़ा पढ़ो, जी 8 जो पढ़ो था त उहो तव्हां 4 दफ़ा पढ़ंदव। क्लियर आहे। 8 चऊं घणो थींदो, 32। 32 जा 3 मथे, वरी 5 जो खोड़ो 8 दफ़ा, 8 जो खोड़ो पढ़ंदो त उहो 5 दफ़ा। 8 5 40 ऐं 3 43। हे 5 प्लस ॾिसो हे घणा थिया, 432। 432 में तव्हां 5 जोड़ कंदो, जवाबु ईंदो 437। ये असांजो आंसर आहे। क्लियर आहे। अगर जेकर को ब्रदर सिस्टर या पेरेंट्स असांजी अकेडमी खे जॉइन करणु चाहे थो, साम्हूं स्क्रीन ते 2 नंबर नज़र अचनि पिया। ऐं मथियों जेको आहे जंहिंजो नंबर आहे, हेठि गिरनार जो नंबर आहे। हेठि नंबर ते असांजो व्हाट्सअप बि ठहियलु आहे। व्हाट्सअप जे थ्रू बि तव्हां कॉन्टेक्ट करे सघो था। ऐं आख़िर में मां पंहिंजे सभिनी ब्रदर सिस्टर ऐं पेरेंट्स खे इहा रिक्वेस्ट रखंदुमि त असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो, कमेंट्स ज़रूरु